बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हो करोंदा रे। एदा रोय के रोल करो, यहाँ ना देखो। कितना काफी ना बेटे। देखो मत। तो संगवारी हो, वीडियो शूट करत करत 1 बज गए हे और हमन ला बड़ जोर से लागत हे भूख। अभी आधा आदमी मन शूट में आए नहीं है, बस ये दे अमित, मैं और कहाँ हे का दिखा नहीं, डोकरा बाबा हमर। तो हमर शूट कंप्लीट हो गइस हे और अब हमन भात साग खाबो। तो हमर का का हे बता दे, बता भाई। चटनी, पताल, आलू साग और लाल भाजी और दाल। तो अब खाना वाना खाए के बाद फिर शूट में चलबो, तो मिलथन आप मन से, फिर बताहूँ आप मन ला, ठीक ना? रुका, रुका, एक ठा बात बताए बर भुला गए। हमन खटिया में बैठ के खात हन। ओ भी ठाड़, छइहा हे गा, थोड़ थोड़ काबर ठाड़ घाम कहाँ सोझे। तो संगवारी हो, हमन खाना वाना खा पी डारेन और ये दे मोर सियान बन के रेडी है और हमर एक झऊ एक्टर जो आज हमर माता जी के रोल में है, आगिन है। माँ पाँव परत हो। हाँ, तो जाना था, बाप मन के कुछ रोल तो रहे नहीं, ओकरे बाद हम लोग कुछ नहीं कही। ओसना नहीं होएगा। ओसना नहीं है। अब बिहना के ते आए हैं शूट में, मैं तोर पाँव पर डारे हूँ, तो का 50 घा पाँव पर दे रहा, सियान मन के का 50 घा पाँव पर देगा। तईच बताओ दई एला, 50 घा पाँव पर देगा, एक दिन में तोर के 50 घा पाँव पर है का, बताते हैं। ये तो बेइज्जती कर देता। ए, एक झऊ आगे। आ तो गेन। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ये होल कुछ कह दे। तहूँ कुछ कही ना। ते पाँव पर कर, दीदी का के। पाँव परत हो। खुश रहा। देखा मोर गजरा कैसे दिखत हे। एक नंबर। गजरा खोपा वाली रे। गजरा खोपा वाली। खोपा मा डारे फुंदरा। गजरा कनी का फुंदरा कथे। फुंदरा? खोपा मा, हाँ, फुंदरा कथे। तो चलिए अब काम स्टार्ट करी। हो, अब हमन फिर अब वीडियो शूट करबो, फिर मिलथन बाद में। इंतजार करत रहो। हाँ, तो ओकर दोनों झन के। हाँ, खा पी के आए है कि नहीं आए है? खाता रहे। का के पिए है, लाल के कि सादा के कि महुआ के? का के पिए है, लाल के, सादा के, महुआ? क्या बोला तूने? गोवा के का? गोवा मतलब लाले चूड़ी। देखा संगवारी हो, एमन गोवा वाले के पप्पा का नहीं सका। चल, कैमरा मैन। डोकरा के जवान, जवान डोकरी। बाइक वाला जो हवे जो, हाँ, किचन में साथ में। अरे ओ फलानीन, भात वात बनिस कि नहीं बनिस? ले भाई, ये करबो, कैसे करबो? नहीं, नहीं गिरे। हाँ, मैं निकाले हूँ। ले चल, ठीक है। ले भाई, ये करबो, कैसे करबो? पूरा वही लगाबे ना? वन, टू, थ्री, स्टार्ट। ले भाई, वो करबो, किसे करबो? एक आध तो ले तो ले लेता। ये दे हमर पिंक पैंथर। अरे यार, शांत रहा। अरे हाँ। वो सीन होत रथे, वो खने शूट के जाथे, कछु कछु। इसमें नली का होगा अभी जो एक ठन हमर बीच गोड़ बात कर रही थी, सही? यस। बताता हमें। लाली भाजी। मजा आ गया, लाली भाजी। लाली भाजी हो गया। इच लाली भाजी ला ना, तुंहर दई ह खाए रहितिस ना अभी, त इच ला तको हीन दे रहितिस। लागिस ना, ऐसे पढ़े नहीं है कोई। मस्त भी है भाई। का कहने वाला है तो बता। ले लेना कहना थे, आगे आराम से आसान में नहीं दे सकते तो। मस्त लागिस तो लाली भाजी हा। मजा आ गिस। हाँ, ते के दे बोले। देखा, बने लागिस ना। अगर इहीच लाली भाजी ला तुंहर दई खाए रहितिस ना, त इहू ला तको हीन दे रहितिस। हीन दे रहितिस। ले प्रियंका था। का होगी? धर ना मोबाइल में कैमरा था दे। उसने कहना रहिस ना। काला कहना? भैया के बात ले, भैया ले गयो जो। तो मैनेज कर बे, तो फाइट ले। अरे, तो सब कोई अच्छा रोल में रहिहा ना, अरे इच घऊ करे चला। बढ़िया सुनत रहे ना। हमन साउथ के पिक्चर वाला से रोल करत हन ना। साउथ के पिक्चर वाला रोल करत हे हमन। पागल वाला से। मजा आ गे सो लाली भाजी कहान तो दे। हाँ? स्टार्ट है। स्टार्ट है, तो फिर से रुकबे नहीं। मैं काबर रुकाऊं? मैं कौन करके? देखे हो काबर रुकी? वन, टू, थ्री, स्टार्ट के वो मोर सांस तो खत्म। तो ते बाद में स्टार्ट करबे, हर बार मैं वीडियो करता हूँ, मैं स्टार्ट हमर रिकॉर्डिंग रहते देखबे। अरे बाबा, रिकॉर्डिंग है, तोला सुना। लेवा ना का बाबा मन। देखा कैसे झगड़ा होते आते हो। ले, ले, ठीक है। और टाइम मिलना चाहिए ना भाई, एडिट करे। वन, टू, थ्री, स्टार्ट। मजा आ गे सो, लाली भाजी ह मस्त बना रहे हे। देखा, तू खाए त बने लागिस। ऐसे के ऐसे कहत रहा, कहत रहा। अब मोला एक घाव कहवई है, तुमन कर चक्कर में। तुमन इतने का रुके है तो मैं भुला गए। देखे? ले चल, चल, कोई बात नहीं। फिर से बोला, फिर से बोला ना। चलो, बोलना है। देखा, तू खाए त बने लागिस कहा था। यही तो तुंहर दई खाए रहितिस अभी ना, इच ला तको हीन दे रहितिस। ठीक? All right. All right. Hello guys, हमर शूट के दूसरा दिन, अउ मैं आ गे हूँ वीडियो करे बर। देखा, एमन किसे किसे करत हे। चिंटू ला कपड़ा मन रोक दिन ना, कैसे करत हे सोनू? एक ठा बात कहा तुमला? हाँ, का तो, का कहत हस? My सास is very रेंटही। अच्छा होइस, she is मर गई। वीडियो करत हूँ, त एके दिखा में अच्छा बोल डारत हे। ये कैसे दिखत हे अभी? जय जोहार। हाँ? ये दे काला रिकॉर्ड करे बर कहत हे, ले तो कहाँ कहाँ घुस रहे हैं। ए दे जा, बेइज्जती है के जोहार में। ठीक बेइज्जती है। चल तो ऐसे करना। ये चिंटू कैमरामैन बने का हो गइस तोला? किसे किसे गोठियात हस, भूत भूतात नहीं धर देसो। ए बाबा, का के भाग जा, ठीक? ओके, ऑल राइट। लेकिन थोड़ा इंग्लिश पेलन दे, तब अच्छा लगता। इतनी हाँ, नेक्स्ट टाइम पेलही ना यार। ले ठीक। ये का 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 था? ऐसे अब का का गोठियात हस, आज बिहना ले हो नहीं हो। मैं कहाँ खड़ा हूँ, तो मन अच्छा दिख ओके, चल, एकदम पूरा ड्रामा है। नीचे वाला देख ड्रामा है। ये दई सरफ भी भर, डब्बा है कहा, तेरे दिखा थोड़ रही इसका मोला। ठीक, सुनो। हाँ, चल। बिहना ले का का गोठियात हस। चल। भूत भूता तो अंग्रेजी भूत भूता नहीं धर दी तोला। अब भाग जा, ड्रग है। हम छोटे से शूटिंग। ते वो भागी ना, त ऐसे चिल्ला कबे ते। ते चिल्ला कबे। अरे निपोरवा। ठीक है जी, बनी इसका। ठीक? अरे निपोरवा तो दई मर गया, ठीक है जी, बनी इसका। चिल्ला के। ठीक है? ठीक है, अच्छा। All right. One, two, three, start. हाँ, कर दे। One, two, three, start. ए का, ए का? कहाँ हे मोर गमछा? कहाँ रखे हस ओ? कहाँ रखे हस बता? I don't know. ये don't know phone क्या है? ये मेरा इंग्लिश है। I don't know. I don't. I am Amit नहीं, I am don't know. तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अलकरहा गोठ बात न्यूज चैनल में। अब आप मन समझत होइहा कि जिद ब्लॉग चलत रहिस, अब अलकरहा गोठ बात न्यूज चैनल कहाँ ले आगे। तो ब्लॉग हो गए खत्म, हमर वीडियो हो गए शूट, और ये वीडियो खत्म होए के बाद आप मन यूट्यूब फन 36 चैनल में जाके वीडियो जरूर देखू। वीडियो के टाइटल हे भौजी के इंग्लिश, और बहुत हल्ला करत हे एमन। तो अलकरहा गोठ बात न्यूज चैनल में आज एमन से मैं कुछ ऐसे अलकरहा क्वेश्चन पूछत हूँ, जेकर आंसर एमन पता नहीं बता पाही कि नहीं, मोला नहीं पता। ओए, ओए, हेलो, हेलो। हाँ। सुना गा, तुहर से एक ठो क्वेश्चन हे, बता पइहा? हाँ, बता देबो। सही? सही? हाँ। तो चला, मैं एक ठो वर्ड, नहीं, कुछ बोलहा मैं हिंदी में, ओला तुमन ला छत्तीसगढ़ी में ट्रांसलेट करना है। ठीक है? ठीक है? हाँ, जो पहले सीखे ओला कुछ। जो नितिन जी है ना, तो पहले कौन सा कोई हाँ, ठीक कहाथे। तो जोन भी पहले बताही सही सही, ओला मोर तरफ से आईफोन। बटन वाला। मोर तरफ से का दहा यार, का दे सकत तो का चाहिए जाना था। हमन तो गरीब आदमी हन साहब, का दे सकबो? 10 रुपया गुपचुप खवा दे, ज्यादा नहीं सकूँ। ठीक। तो चल बतात हूँ। तो क्वेश्चन ये है, बस अब रहने दो, मुझे तुमसे बहस नहीं करनी। एक और सुन लेवा, बस अब रहने दो, मुझे तुमसे अब बहस नहीं करनी। ये ला छत्तीसगढ़ी में ट्रांसलेट करा। बस अब रहन दे, मोला तोर से कोई बकवास नहीं करना। भाई के रहन दे, मोला तोर से बात नहीं करना। गलत। भाई के रहन दे, मोला तोर से कोई गोठ नहीं करना है, गोठियाना है, कोई गोठ नहीं। तुमन का तो कहा, मैं देखे, मैं जीत गए, ये वो नहीं जाने का। बतावा, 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 बतावा। बतावा ना गा, बता बबली। मैं नहीं जाना। तुमन सिखाथा तीच ला मैं जानथा। एला पूछ, ये उतना समय से सोचत हे, अभी तक एक ठा जवाब तो नहीं दे। आधा ठीक है, बहस नहीं बनत ना। ले अब रहन दे, मोला तोर संग जोजियाना नहीं है, कह ले तो रिक्वेस्ट वाला हो गई। हरियान का। दू घा आंसर दे हस, दोनों गलत। ले, ले, बतावा। भाई, ये रहन दे, मोला तोर से कोई भी काम नहीं करना। लेवा संगवारी हो, वीडियो सोझे लंबा होथे, एमन ला नहीं पता। ते बता। तुमन जाना था, तुमन बतावा। ते बता। मैं बताहा ना भाई। ते बता। तो संगवारी, अगर आप मन ला आंसर आथे तो कमेंट में बतावा, और नहीं आथे तो कमेंट करा कि आंसर बता, मैं बताहूँ। पूरा यूपीएससी के आंसर है का? राम राम, जय जोहार, वीडियो देखे झन भुलाहा।